बात गे सुन गड़बड़ हौ हालात गे हे गे सुनई ना हे गे होतौ ना मुलाकात गे सुन गड़बड़ हौ हालात गे हे गे धारा 300 दूल्हा गल हौ आपस में हकौ करनावा गे धारा 300 दूल्हा गल हौ आपस में हकौ करनावा गे हे गे घंटे खोजले चलो देखो पूरा जिला के थानावा गे मिनटे खोजले चलो सिरारी वाला थानावा गे मिक्स बाय शैलेंद्र बाबू। तोहर भाई बाप कैल कौ झूठे अपहरण के सगे बाकी हम हियौ के पगली सुनले नीरा तो सगे सुनले तोहर भाई बाप कैल कौ झूठे अपहरण के सगे बाकी हम हियौ के पगली सुनल है नीरा तो सगे सुनी लगा हो डरवा गाड़ी के सैरा नावा गे सुनी लगा हो डरवा गाड़ी के सैरा नावा गे घंटे खोजले चलो सिरारी के थानावा गे मिनटे खोजले चलो जेवाड़ा वाला थानावा गे माँ प्रतिमा रिकॉर्डिंग स्टूडियो शेखपुरा। आधी रातिया के सुनायावा हो घर पर थानावा के इहे सोची पगली ढूकौ नहीं खानावा के आधी रातिया के सुनायावा हो घर पर थानावा के इहे सोची पगली ढूकौ नहीं खानावा के 4 दिन के सुनाएंगे पगली हौ खलस मेहमानावा गे 4 दिन के सुनाएंगे पगली हौ जीवन मेहमानावा गे घंटे खोजले चलो जामुनी जिला के थानावा गे मिनटे खोजले चलो सिकंदरा के थानावा गे।